मनावा तर छठ माई की माई मेहरारू बम्बईया ही लइकाइए से बॉम्बे रह गए बियाह के बाद बम्बईया रहे बाकी एगो लइका भइल तो घरे ले आइल बनी छठ करावे खातिर छठ के बारे में जानत नहीं खे फरना का हो खरना का हो एकरा जानकारी नहीं खे मेहरारू के परना के बाद पुआ खाई जाला का जना खरने के दिन ऊख चावली पे काम कर बड़ाई ले बोलत पिया ऐसे माता जी तन ध्यान रखम गलती पर हमरा मलकिनी जी बाकी नवरात्रि 9 दिन व्रत रह जाए रामनवमी जन्माष्टमी सरस्वती पूजा लक्ष्मी पूजा गोवर्धन पूजा सारी पूजा पाठ करता नहीं साले से जाके बोल बम जोल ढारत रहो सब बेकार बा कब जब घरे बूढ़ माता पिता के समय पर एक लोटा पानी नहीं खा दे शंकर जी पर जाके जल ढाल पर बोल बम तो शंकर जी बेवकूफ नहीं खनु ना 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 वो बुझा तरह की जकर जामल हो ओकरा के समय पर एक लोटा पानी पिए के नहीं खा दे हमरा पर के जल ढारता एकर माने तिरछोल भगत बुझाता ओही लोग के गाड़ी लौटानी में पलटी मारत या ओनी देव घरे का राम नाम ठीक हो जाता एगो विद्वान के कहला मालिक जिस घर में बूढ़े माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं माई बाप करवा के कतनों को माई बाप कहियो बरकत ना मिले आज ऐसे परिवार में आइल बनी जा कैसे करुण पुराण में लिखा कि श्राद्ध इदम श्रद्धा बहुत श्रद्धावान बेटा लो होला पतो लो होला नाती पोता लो होला श्राद्ध संस्कार में ऐसा कार्यक्रम रखल जाला तब का नतरवा सब प्रोग्राम में 50-60 हजार रुपया ब्यास लोग के समियाना के साउंड के खर्चा कइले बनी ई खर्चवा ना करती त कोन रो पर के केस कर जाई गांव के श्रद्धा बा तो लुटावल जाता है मायर और कृपा हो चाह दे तो रातों रात राई से पर्वत बना दे आ बिगाड़ दे तो रातों रात पर्वत से नहीं करे कैसे कैसे मोबाइल वा सब चलावता नहीं रानू मंडल राना घाट स्टेशन पर बंगाल में भीख मांगत रहली तेरी मेरी मेरी तेरी कहानी गा के आ जाने की केहू जाल दिहल यूट्यूब पर तो भीख मांगलो इतना भी भैया भैया शांति शांति बाणी विराम रख इतना व्यूअर बढ़ गए रातों रात स्टार बन गइली 40 लाख का फ्लैट में बॉम्बे रहतारी पैसवा ना रहे ना तो केहू आगे पीछे उनका ना रहे अब पैसवा होता कहां से तुम बिहल बेटी दामाद नाती तो नानी नानी कह के छेड़खानी करे पर उतारू है अब बिगाड़ दी है तो राधे श्याम रसिया के सुपरस्टार लिखात रहे आज जाके देखी कितना सुंदर टेम्पू हां करेगा शुभकामना अब देखो लो ज्यादा फरमाइश कर बोलो नु तो ढेर टाइम फ्रूटी जो है हमरो ना लगी बा एगो बा हमरा लगे बा एगो बा हां तो मान ली कि जब ओइसने माहौल बना दे सबे तो हमरो वही में ढल जाए के पड़ी मुझे हल्का तरबा थोड़ा सा गरम करके ले आई भुइवा गिरा के बैठा दे तो वो छोड़ी ना उठे के बराबर अपन अपन फैन बारे हेलो भाई अगर संहार बात रहे तो बैठले सुन मोबाइल निकाल दो मिस कर से दो रहे दियो हेलो खड़ा होकर में एगो दुख भाई जमीनियो बा के सिंहासन बैठावा में ढेला लपदा से थूरे कम से कम हमने घर के बराबर कर देबे के चाहत हलो बैठले गालो सुमिरन बारी कर दिए एकरा के हो जब समानवा ध दिन लयदारी के बरा खड़ा भ जइते लागी हां सुमिरन तो बैठिए के गावल जाता सर्वोत्तम रहेला मन भटकेला ना सुमिरन शांति के चीज है कितना सुंदर बेंजू वाला धुन बजौले हम हां बुलेट पर पिया हो बुलेट पर पिया हमका मंदिर घुमा दो बुलेट पर पिया हाय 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 तो लो समाचार करतर का बबो दो हां जननी मंदिर के नाम अगल तो भजन कहाई हो हां कितना सुंदर ये माने हां ये हम भजन गाओ तने गणेश जाई ना लाज बचाई ना तई करो बजाओ चाहिए बोलबम के नारा बा ये एक सहारा बा तो काका लोग कही कि बड़ी सुंदर अभियंता का सेटिंग बा भजन गाओ तरे भजन बाजत है अभी ना जो हम गाओ तने गणेश जाई ना लाज बचाई ना आ तलई लोए भरदर बड़े कितने दिनों के बाद सजना आई रात मिलन क्यों माय गॉड बिगड़ जाए ना का लो हंस दी बुढ़ो लोग कही कि ना ब्याह जीवा ठीक बा बेंजुए ला खत्म बा
बड़ी हाव हाव करता बुझाता कुछ ढूक गइल बा मिक्सचर में तारा एकरा के साफ करना है हारमोनियम नहीं और हेलो उहे लेना ली काहे के ले ले बड़की का 1 घंटा के बाद कहब के अपन माइक को हमरा के देख हम गई में व्यस्त हेलो हेलो हां हां मत करता बोली साफ लोग के बुझाओ इतना बड़ा है तो तन लेवल बढ़े तो बढ़ा दो भाई का करब केहू के दोष नहीं के पहले के भजन कैसन होत रहे कैसा कि रौरे शर्मिया न बानी सुनाए भोला अब घोड़ता वाह कोदरे बड़ा सही जानी आए घरी कौन है वो गाय गोलर ले हो कि भोला पातर हो जइबा पातर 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 गांजा घींचो दे के यहाँ तोर ना तो पातर हो तले को से बनल है तो कहता कि भोला पियर हो जइबा पियर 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 गांजा छोड़ी दो घींचो बियर ना तो पियर हो अब वो कितना टेंशन में बड़े जे गोले बड़े अजीत जी जना गोले बड़े वो कितना टेंशन में कहत करे कि भोला पियर हो जइबो चाहे भोला पातर हो जइबो गांजा घींचो देखे आ तोर बुझाता कि शंकर जी ऊपर पाहुन हमें पी के जल्दी मर जाए तो पार्वती दीदी के केहू देखे वाला ना रहे हद हद गीता होता वो ही लोग हमने के समझावता नहीं जा बाकी दोस्त थोड़े वो गायकों में दोस्त नहीं पहले लोग तपस्या करी 10,000 बरिस 20,000 बरिस तब देवी देवता लोग प्रसन्न होकर सामने है कि वरदान मांगो भक्त हम तुम पर प्रसन्न हैं ऐ घरी हमने के देवी देवता लोग का परीक्षा हमने के लेता नहीं जा छठ माई बाबू के नौकरी लग जाए ना तो कोसी भरब भूख ना लगी तो ना भूख देख ल पहले काम कर दो छठी माई अच्छा देवता लोग तब तहरा पर मेहरबानी को के तारा खाती एक दिन उपास रह जब भले किरिन के पहले भर पेट लात ले 24 घंटा के साथ सरगद ही खाई जाता ज्योतिया में की कौना परम अब भूखल कौना बात के बाड़ू जब 3 बजे भोर में ला दिए हेलू जन्नी बाकी 2 गो चीज बिहार में देखनी हम लिखा एगो भक्ति एगो कर उल्टा शक्ति भक्ति में राम जी कहीं लौकत ना कन्हैया जी कहीं ना नहीं खल लौकत तारा लौकत हो और दुपे मार ला बनो झल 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 लौक लगे जन्नी कहीं लौकत नहीं खेलू आ तबो सब है भक्ति करता एक और माने का बा श्रद्धा भाव से खोजब तो आज न तो काल भेटा जाए आ उहे दशा नीतीश कुमार बिहार में शराब के खोदल कहीं लौकत नहीं खे कोनो दुकान में कहीं पूरा बिहार में लौकत नहीं खे लेकिन श्रद्धा भाव से खोजब 15 मिनट में माल हाजिर कहले हम भैया के मेहता जी घबराए मत हम जैकेटवे में 2 गो फ्रूटी ले बनी नीतीश हमरे को रोक दी है कतो कोनो बात ना ले रहल समय के मार है सकुली चलो तने हमने गणेश जी के गोहरावल जाऊं भरत शर्मा जी के धुन में कैसे अजीतो जी को गोलर ले भरत शर्मा के धुन तब पहले लगो नहीं 2 गोला रह कहां ना पहले परसों गवाई तो वो ब्याह छोड़ी है तहां से वो ब्याह गई है एकरा के चेंज कइले गोयत्री बाबा तू सती दहन गइबो तले उ दूसरा सती कहानी तू हरिश्चंद्र के गइलो मेल दिया लगल लोग के बेरा हमने के अपना जिला में चल जे बात देखई है जिला के व्यास 1 राउंड में शिव विवाह फाइनल राम विवाह फाइनल सती दहन फाइनल कुंवर जी के देखो ना 1 राउंड में हमने की हां दशरथ मरण 1 राउंड में खत्म कर देले कुंवर जी हमने की हां एगो ब्यास शुरू कर दिया हमने के जिला में तो 4 बजे भोर ले अभी दशरथ जी मुअल नहीं खन नट्टी दाब के उनका के जबरदस्ती मुआ करके मर जाइए भैरवी के बेरा सती दहन शुरू हो जाएगी जाने कि अभी सती के परीक्षा लेते बाड़ी तले 2 राउंड खत्म बा और परीक्षा लेके वो घरे आइली जगशाला में गइली कि ना गइली एकरा पहले लोग अपना घरे चल गेल उनका अपना घरे जाए से पहले ऐसे ए जिला में है वो खूबी देखने व्यास लोग है कि कहानी गइलो तो साफ समझ में 1 राउंड में आ जाए कि काई गौले का समय रहे भरत शर्मा जी गौले रहे पियावा सिमान सी
अनहर भइलिया देवर तनी देहिया पो डाली दौर जाई कहियो गायब तो नय रही बाकी इतना ना उनका गीत पर प्रसन्न हो गए भाई घरी के चहेता लू 7 बरिस सुनकर कैसेट निकल भाई 32 को गावता है घर से गा के समाजी बुला के अपना भरत शर्मा व्यास पर डालता रहे जबकि रामायण के हीरा गायक हवे मेहनियों के रामायण तब का आ जान जाए कि व्यूअर खोजत खोजत एक महीना में 300 400 कबो कबो 1500 1600 हो जाता है ये जब प्रमोदपुर में गए तर के मिले खातिर आज हो गेहूं में अच्छा आ डाल दी हरांगवा गेहूं में 2 घंटा में 2 मिलियन हां भाई जन नहीं बाकी हम तो जबरदस्ती उनको एक को धुन गाए तनी ऐसे कि पहले गलती कर देले है अजीत इना भरत शर्मा के धुन गौला रहता ना हमरा भरत शर्मा याद पड़ रहा उधो जाके श्याम सुंदर से प्रणाम कहियो पहला गलती तू कर देले हो ऐसे हम तहरा से बड़ मिस्टेक करे जा रहल बनी मजबूरी में ये परिवार हमारी के कहीं कक्ष में समकक्ष बैठ के पक्ष विपक्ष अपना लक्ष्य की प्राप्ति करेला तो गौरी गणेश की अरे सुमिरन में बुलाई हालांकि जो शुभ महल बन जो हमने अशुभ महल में जानू पूछी का है मरणोपरांत वो शरीर के खोर खोर के जरावल गइल बा अपने लइका लो अशुभ हो जाला यही से जे जरावल न ओकरा के समाज से छांट दियाला जे लोगी लेला जे तू समाज से अलग रह सबका से देह मत छुआवो कपड़ा भी पहना तो दुरुस्त कपड़ा पहना एक रंगा टाइप के लॉकडाउन में रहो लॉकडाउन ही हो हत पर कर दी तब का उनका के अलग कर दियाला छुआछूत विदेश ना रखा जाला ज्यादा लेकिन फिर जब नूने मिल जाला न ये चला इस सृष्टि के नियम हो भइल तो भइल आओ फिर हमने मिल जाए नूने मिल लियाला तो फिर शुभ हो जाला अब सब कुछ शुभ हो गइल बा तो हे गणेश जी अशुभ में रहुआ कृपा कइले बानी कैसे रहुआ सबके दया दृष्टि हो कि इतना श्राद्ध संस्कार श्रद्धा से हो रहल बा अब शुभ करी ए द्वार पर फिर हमने के साल भर में आई जा एगो चाचा के कोयला में आइल बनी जा तो एगो बबुआ के ओइला में द्वार पर फिर आई जा